जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हम के लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो आज एगो कहानी सुनीला और कहना कहानी कर शीर्षक है कंगन और चूरी। ये कहानी नागपुरी लोक कथा संग्रह से लेवल जाए है, जेकर संग्रह करता हैं डॉक्टर भुवनेश्वर अनुज। तो चलो हमरे कहानी शुरू करीला और सुनीला। आसे पासे कर दू गो राइज रहे। दुयो राइज कर राजा मने अपन प्रजा कर बहुत सेवा करत रहे और खुशी से जिंदगी बीतत रहे। दियो राइज कर उन्नति बहुत बढ़िया होवत रहे। होत कत इसने एगो राजा कर एगो बेटा होलक और एगो राजा कर एगो बेटी। दुयो छुआ मन दिन दुगुनी रात चौगुनी बाढ़े के लागलें। राजा दियो राजा में ते घनिष्ठा संबंध रहे, इतना मित्रता रहे कि आवाजाही होवत रहे और हिने छुआ मन धीरे धीरे बाढ़े के लागलें। तो सब विचार कर लें कि काल इन्हीं दोस्ती के रिश्तेदारी में बदल देवल जाए और दियो विचार करके दिन तिथ धर के इमन कर ब्याह कर नेक तिथि कर घोषणा कर देवे ना, दिन टिप देवे ना, दिन बांध देवे ना, दिन रख देवे ना। टिकाल दिन कर हिसाब से बारात आवेला, शादी ब्याह सब होवेला और कन्या कर बाप जे है दहेज में एगो कंगन और चूरी देवेला। कंगन और चूरी के लेके अपन गुमकाइन कर संगे राजकुमार अपन महल अपन घर घुस जाएला और निके सुखे से सब रहे के लागे ना, हंसी खुशी से रहे के लागे ना। जे दोस्ती कर संबंध रहे से अब रिश्तेदारी में बदल गलक। तो दियो राइज कर जे प्रजा मन रहे से मन बहुत खुश रहे। इसने करते करते दिन बीतत रहे, दिन कटत रहे। एक दिन राजकुमारी अपन राजकुमार के कहत है, नी तब सुनी ल, आपने तो हमर से बहुत प्रेम करीला, आपने तो हमर बिना कोनो काम तक नहीं करीला और मोय भी आपने से बहुत प्रेम करो ना। मुदा आपने से मोय एगो वचन चाहो ना कि अगर मोय मर जाबो तो मोर जगह में रौरे दूसर ब्याह ना करब। राजकुमार भी राजकुमारी से बहुत प्रेम करत रहे, तो हो वचन दे देवे ना कि कतनो कुछ हो जाए राजकुमारी, मुदा मैं दूसर ब्याह तो नहीं करबू। इसने करते करते कुछ दिन बाद राजकुमारी मर जाए ना। राजकुमारी मर जाए ना तो राजकुमार बेचरांगा एकला हो जाए ना। हिने हुने मयंग मुयंग हो चले, कहियो खाए तो कहियो खाबो नहीं करें, कहियो सुते तो नींदे नहीं पड़े। बहुत चिंता फिक्र में पड़े लागले। सिकर सुख राजमहल में चारों चरगुदी बात फैल गलक कि राजकुमार बहुत उदास रहे ना। से आयो बाबा मन और उकर घर परिवार कर आदमी मन सब समझाए के लागले कि बाबू, जिंदगी बहुत लंबा है और एकला जिंदगी चलाना बड़ी कष्ट है, से तो दूसर ब्याह कर ले। राजकुमार अपन राजकुमारी कर बात की याद करके रख ले रहे, से वो दूसर ब्याह करे के लिए तैयार होबे नहीं करे। बहुत मनाए, बहुत मनाले, बहुत तरह कर बात होलक, तब जाए को मानलक और दूसर ब्याह कर दिलक हंसी खुशी से। और ब्याह होवल बाद जे पहिल जनाना कर कंगन और चूड़ी मिल रहे से कि वो नया जनाना हर के दे दिलक। नया घरनी जे उनकर आले, नया राजकुमारी जब आले, वो कंगन और चूड़ी के पाए के बहुत खुश हुआ थे, बहुत सुंदर रहे। और वो एक दिन का कर लें, कुके पींद के साजो सिंगार कर के कंगन और चूड़ी के पींद के नैहर चल गए। कंगन और चूड़ी के देख के नैहर में रीझ गए। माए बहन फूफू काकी और अगल बगल कर जते भी सखा सहेली मन सब खुश होवत हैं, लेकिन एक आदमी खुश नहीं रहे। उकर मुंह बोलते एगो दंगरीन रहे, से कहते, नी मैया रे राजकुमारी, ते कतना भागिन हिस, तोर हाथ में तो एगो हाथ में तो कतना नगद दिसत है, इतना सुंदर दिसत है से कर कहे के नखे, लेकिन दूसर हाथ तोर एकदम छुछा है और एकदम खराब दिसत है। का जानी तोर गुमके हर राजकुमार हर का सोच के तोके एके गो देलक। एखनो तक लागेला वो अपन पहले घर नहीं से प्रेम करेला, से लेके एगो देलक। बात के बढ़ाए चढ़ाए के दंगरी नर कहेला तो राजकुमारी के लागेल कि बात तो सही कहत है। अब वो एकदम खाए पिए बोले चले सब छोड़ देवेला, त्याग देवेला। माए हर बाप हर जते सखी सहेली मन रहे, काकी फूफू जते भी परिवार कर आदमी रहे, सब मनाए ताखे न कि राजकुमारी खाए ले का होला कोनो तो कह, लेकिन ये कुछो कहते न खे। एकदम पानी तक त्याग दिलक, अन्न जल सब त्याग दिलक, बोले तक त्याग दिलक। खबर देल गेलक राजकुमार की। राजकुमार घोड़ा चढ़लें और राजकुमारी ठिनालें तो देखा थे कि परल हैं, सेज में परल हैं, उदास हैं, आंख से लोर टरकत थे। राजकुमार पूछत हैं कि रानी तो क्या ऐसा का दुख होलक कि तो न खात हिस न पियत हिस न बोलत हिस न चलत हिस, तुर काया सुखत है, सुखल टटाल जैसन हो जाए है, का तो के दुख होलक कि मोर से कोनो कमी होलक, तो ये बताओ मैं ओके पूरा करमू। के के राजकुमार अपन रानी के कहत हैं। रानी कहत है कि रौरे एखनो तक अपन पहिल जनाना हर से बहुत प्रेम करीला, से लेनी एके गो हाथ से हम एके गो हाथ में हमके कंगन और चूड़ी देली और दूसर हाथ में छुछा कर देली, से कितना जमाना हमके पूरा संसार का ने क्या कहत है, से हमके दूसर हाथ कर भी कंगन और चूड़ी चाहिए तो चाहिए, नहीं लाइन के देवब तब तक हम बातचीत करबे नहीं करब, ना खा पियब, कुछ भी नहीं करब। राजकुमार के लागेल कि भाई अब हम कहाँ से लानो, हमके भी तो एके गो मिल रहे, हमरे तो हमहू तो खोजली तो एके गो पाली और देली इनके। बहुत विचार करे ना और विचार करके अपन पूर्णा ससुर पहिल घरनी कर बाबा हर जगन चल जाए ना और सब बात के बताए न कि हमर बियाह होलक और हम कंगन चूड़ी दे रही, और फिर से कंगन चूड़ी कर मांग करे थे नया जोड़ी जे है। और कैसे कहते वो गीत गाए गाए के कहते और गोड़ लाई के कहते, कैसन कहते, गोड़ से लागो ससुरा हमारे बिनती हो राम, हे राम जय कंगन दे रही सेही कंगन जोड़ी मांगल हो राम, हे राम जय कंगन दे रही सये कंगन जोड़ी मांगल हो राम। और राजकुमार बाबा हर से कहते ससुर हर से कि जे कंगन आपने दे रहे बाबा सेहे कंगन के हमर नया जोड़ी मांगत हैं। बिलखते बिलखते बिचरंगा सुकाल कहत ही। तब बाबा हर ससुर हर कहते, सुनु सुनु पुत्र बचन हमारे हो राम, हे राम हमें तो दे रहा चांद महाराज हो राम, हे पुत्र हमें तो दे रहा चांद महाराज हो राम। और ससुर हर दमाद हर के कहत है कि बेटा वो कंगन और चूड़ी तो हमके चांद महाराज जे रहे। राजकुमार बाबा हर से ससुर हर से आज्ञा मांगेला और चांद महाराज जगन जाएला और ओहे लखे विनती करेला और गीत गाते कहेला, गोड़ लागो चांद महाराज हो जय कंगन देहि रही सेही कंगन जोड़ी मांगल हो राम, हे राम जय कंगन दे रही सेहे कंगन जोड़ी मांगल हो राम। और चांद महाराज जगन राजकुमार विनती करत थे कि जे कंगन आपने दे रहे हैं हमर ससुर के सेके दे देव। तब चांद महाराज उसने कहा थे कि बेटा कैसे हम देव, हमके जे कंगन चूड़ी मिल रहे वो गुरु बाबा से मिल रहे, और गीत गाए गाए के ही बताते कि हमके गुरु बाबा दे रहे हैं। तब राजकुमार हा चांद महाराज से आज्ञा मांगेला, आशीर्वाद मांगेला और गुरु महाराज जगन चल जाए ना। गुरु महाराज जगह जब राजकुमार जाएला और उसने विनती करेला कि बाबा, जे कंगन दे रहे चांद महाराज, किससे के हमके दे दे, हमर जोड़ी मांगत है। सब कहानी बताएला। तब गुरु बाबा कहे ना कि हमके तो जमदूत दे रहे हैं, हमके तो कंगन और चूड़ी जमदूत दे रहे हैं। तब राजकुमार जमदूत जगन जाए के लिए तैयार हो जाए ना और जमदूत जगत चल जाए ना। जाते जाते जाए ना तो देखे ना कि एगो आंबा कर गज कर हेठे राजकुमारी हुए कंगन और चूड़ी के लेके पोटरी बांध के बैठल है और कांदत थे, कल्पत थे। राजकुमार ओकर जगन जाए खोजेला, लेकिन जाए नी देवे न। हुआ कर जे रखवाला मन रहे, जे सिपाही मन रहे, से राजकुमार के जाए नहीं देवे ना। तब राजकुमार विचार करेला कि अब ऊ ओहे कुल में रह जाए और ओहे कुल में ऊ रह कर सोचे लागेला और वो मूंग दाइल और रावा चाउर जे मिलेला से के खाएला और फिर ओहे कुल में रह जाएला अपन पहिल पत्नी कर संगे और उके पहिल प्रेमी, पहली पहिल पत्नी कर प्रेम कर याद आ जाएला। तो ई रहे नागपुरी लोक कथा कंगन और चूरी। आपने मन के कैसन लागलक, कमेंट जरूर करब, जरूर बताब आपने मन के कैसन ई कहानी लागलक का, आपने मन सुन है, ई भी बताबें। और यही लखे हमरे नया नया कहानी जे पुरना परियाकर है, पुरना परियाकर गीत मन लिखल मन के सामने लानते रहे रहे कर प्रयास करब। और आपने मन यही लखे हमके प्यार देते रहो, सपोर्ट करते रहो। बहुत बहुत आपने मन के आभार कि आपने मन बहुत सारा वीडियो के 2 लाख, 3 लाख तक भी देखे कर काम के। तो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।